जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन हा देख सकथो आज एकदम कोइंसिडेंट बोल सकथन एला, है कैसे? एकदम इत्तेफाक। कभी हमेशा मैं बोलथों ना सेम सेम पहनबो, नहीं कथे, और आज देख सकथो थोड़ा कुन एकदम इत्तेफाक हरे, है ना, कि जानबूझ के रखी त पहिनतिस अलग नहीं, पता नहीं काबर मोर साथ सेम नहीं पहने रथे। तो संगवारी हो, चलो एक ठो ब्लॉग देखे हो और का बोलथे, प्रतीक्षा में रहिस हे घर में, ओमन छोड़ के हमन हा घूमे ल जाथन। और कहाँ घूमे ल जाथन तेला आप मन ला पता चल के होही, है ना, थंबनेल से थोड़कुन। और कहाँ जाथन तेल पूरा वीडियो में कंटिन्यू बने रहो, फिर पता चल जाही आप मन ला। तो चलो चलथन और एंजॉय करथन। अब आप मन भी करहू मोर वीडियो के माध्यम से, है ना? कैसे? कुछ बोल देन, जय जोहार, जय जोहार बोल देन संगवारी वाला। कुछ नहीं बोले, देख ना, बोल देना। जय जोहार। बस जय जोहार। आवाज खराब होगे संगवारी, तबीयत खराब हे, सर्दी खांसी, घूम के आए ना, देखे नहीं कतेक एंजॉय करे हे तेला, त होना छे। सब देख चुके हे, जान डले हे कतना घूमे हस तेला, तो ओकरे ही हरे, है ना संगवारी हो। कमेंट में बताओ जरूर से। चलो बने रहो कंटिन्यू और पहुँचथन फिर मिलथन आप मन के साथ। खेत खार डहर के नजारा एकदम एक नंबर लागथे संगवारी हो। आप मन घर डहर होही तब भी मजा आत होही, है ना। खेत मन के जो रथे ओ तरफ के, मतलब कि अभी तो पूरा सूख चुके हे, देख सकथव आप मन, कटाई वटाई हो चुके हे ता धान कटाई हा। फिर से बोआही ना, बोआ भी के होही, हो सकथे, है ना, नी बोआ हे अभी, तो नी बोआ हे, बोआए रथे धान एकदम हरियाली दिखथे। तो चलो पहुँच गए हमर रोड साइड, और आगे अभी जहाँ पहुँचना है वो बाकी है। पेट्रोल डलाते हुए पतिदेव देख सकथव आप मन हर, डल गे पेट्रोल। तो चलो पेट्रोल फुल होगे, अब चलेंगे जहाँ जाना है। करिया करिया दिखत हे। कच्ची सड़क हरे गई है, कैसे? पक्की है, लेकिन पक्की है, लेकिन उबड़ खाबड़ है। तो संगवारी हो, पहुँचने वाली है, पहुँचने थोड़ी दूर बाकी है, लेकिन पूरा सन्नाटा एरिया, खेत खेत देख सकते हो, पूरा सन्नाटा। गांव ऐसी ही रथे ना संगवारी हो, हमन शहर में रही पाए ना, तो हमन ला गांव हा कैसे रास नहीं आए, रास नहीं आए कथे, पति देव पास कर 2 घंटा बाद ऐसने वाला गांव एल मिल के ना, तो भग गए। अब टीना टप्पर दिखथे यार। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन कंडेल गांव। अउ यहाँ डहर देखो, हमर दीदी के बेटा, बहू, बहू मन जावत हे हमरे मन के साथ में। अउ कहाँ जात हन ते आप मन ल पता चलही, कंटिन्यू बने रहना तहान। तोर मोबाइल हर मोला समझ से बाहर लगथे। हो गे। त संगवारी हो, देख सकथव कतेक दिन बाद, मतलब, गांव में आबे तहन यही व्यू देखे ल मिलथे, है ना, कि गाड़ी मन धीरे धीरे काबर चलत हे, काबर कि सामने में देख सकथव बरदी, गाय के बरदी दिखत होही कि नहीं दिखत होही, दिखत हो, ऊपर ले दिखाबे त दिखही तोला। तो देखो आप मन हा, इसने व्यू देखे ल मिलथे ना, है गांव के नजारा। अउ शहर वाला मन ला कहाँ ले देखे ल मिलही इसने? मैं खुद कतनो, मतलब कि कब के देखे हो पता नहीं। ऐसी गाय के भीड़। अउ यहाँ तो रोज देखे ल मिलही। अउ कंडेल गांव के कोन कोन हरव तेला कमेंट में जरूर से बताहू। आज हमन कंडेल गांव घूमे ल आए हन। कैसे? अब एमन हरे कंडेल के निवासी। चिन्हू त बताहू कमेंट करके। तो चलो आगे अउ जाथन तिहा, काखर घर जाथन ते पता चल जाही आप मन। कंडेल गांव, कंडेल के हरस का? हाँ। तो बता ना। तो संगवारी हो, देखव, जिहाँ आना है, हमन पहुँच चुके हन कंडेल, और ये हरे चौक से थोड़ा आगे। तो जहाँ मोर भांची के रिश्ता फिक्स होहे, तो ओकरे घर देखे बर आए हन, मतलब पूरा तय करे बर, कंफर्म करे बर। तो देख सकथो, यहाँ हमन एंट्री कर लेन, ओकर सासू माँ ह सबसे फर्स्ट में ही खड़े रहिस हे, हमन अंदर करे घुसे हन। अउ हमर घर के मन तो सब कोई आ चुके रहिस हावे, दीदी मन भी, हमर सासू माँ, हमर पूरा फैमिली है। तो चलो आगे आप मन हर मोर वॉइस के साथ एंजॉय। तो संगवारी हो, देखो, हमर नवा गांव के मन सबो झन आए हे। नवा गांव भी हरे, सोरी चौक के हरे, देख सकथो, हमर घर के मन। तो पहुंच गए संगवारी हो, देख सकथो। त हमन ह हमर भांची के घर देखे बर आए हन। अउ देखो, ओकरे घर बैठे हन, होने वाला अपन ससुराल में। त टीना दिखाई, टीना, सब चलो जा, ठीक? ए रे टीना, ए रे। अब जा सब खा। चालू, चालू हे, चलत हे। वो जो नाश्ता खा है, नाश्ता कर रहे हैं, चाय पी रहे हैं। हाँ, बस। ले, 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 भैया। कैसे लगिस लड़का? ये तो दादी कन जाना, आधा आधा गर्दन ला काट दे। देखे खाओ का? कति ला? अब मैं ऊपर ला दिखाऊं। कैसे पप्पी, तोर गाँव म आयन बहिनी? कहाँ घुमाबे? कहाँ घुमाबे? तुहर गाँव का का हे? कंडेल में का का हवे का? ओ दे। जिहाँ जिहाँ घुमाए ले, जिहाँ घुमाए ले। अउ वहाँ हमर भांचा, तो वही भांचा रे, ओकरे बहिनी घरे शादी होने वाला है। कैसे, कैसे लागत तोला? खुशी के ठिकाना नहीं है का आज? तोला कैसे लागत घर में? बढ़िया। संगवारी हो, देखो लड़का जावत हे, थोड़ा से नया नया रथे, थोड़ा शरमाथे ना, जानथव नहीं, नहीं शरमात या? जावत हे, ओदे अभी नीचे उतरत हे, ओदे पिंक वाला पहिने हे, जो देखे संगवारी हो, हमर भांची के लिए। अउ मस्त हे, है ना? अच्छा दिखत हे पप्पी। हाँ, संगवारी हो, देखा ओदे लड़का, ओकर पापा अउ मोर पति देव के जस्ट सामने में खड़े हे। सबके पाँव परत हे, देखा। ए दे हरे। हे, आप मन घला कमेंट करके बताओ कैसे हे तेला लड़का हा। चलो ऊपर अउ दिखाथों, पति देव हा आवत हे अपन दमांद बाबू। ये लड़का के बड़े भाई, जे कि एकरो रिश्ता फिक्स हो गे ना पप्पी? ए ज्यादा जानही, एकरे गाँव के हरे। ए हा, अब ए हमर डेढ़ सास, कैसे लागत हो तोर दमांद घर आके? बोलो कि नहीं बोलो दमांद? तब बना, सुन ना, होने वाला का, होने वाला। त अब ते हाव कबे तभे त बनही ना या? हाव कबे तभे त बनही का? अउ बनाबे तभे त बनही बेचारा। बिन बनाए थोड़ी बनही। ना दीदी, सही कहात ही। तोला कैसे लागत हे? मोला बने लागत हे, हम तो भात हन का नरियर मंगा डरा। सही बात बोलिस हे। अउ ओती देखो, मोर पति देव अपन मौसी साथ बैठ के वार्तालाप करत हे। हाव। तो संगवारी हो, चलो यहाँ चाय घलक आगे, चाय घलक एंजॉय करथन ना पप्पी। अउ पप्पी घला, मतलब, यहू मोर बड़ी माँ के बेटी हरे, एकरो घर ले ना जाबोन अउ घूम के आबो, ठीक है? लेगबे नहीं लेगा? लेगबो दई। लेगबो, मड़ई कात ले रुकबो। हाँ, मोर लइका मन स्कूल ले आए नहीं है। तो संगवारी, पूरा चर्चा वर्चा चलत हे, देख सकथो पूरा नीचे में सब कोई जेंट्स मन बैठे हावे, है ना, घर परिवार के, इंचो लड़की घर के, लड़का घर के, और ऊपर में हमन पूरा लेडीज मन हावन। तो यहाँ पे पूरा पक्का हो चुके हे, घर वाला देखे बर आए रिहिस त, और पहली से ही हो चुके रिहिस हावे, है ना, मतलब ओमन देखे ल गे रिहिस तो ओमन पसंद कर ले रिहिस हे, तो दीदी मन ला भी पसंद आइस। तब सबसे पहले घर वर देखे जाथे संगवारी हो, है ना, तो घर वाला देखही तभी तो पसंद करही, तब तो हाँ बोले जाथे, है ना। तो यहाँ पे अच्छा लगिस हावे, तो यहाँ पे फिर लड़का ला बुलात हे, पैसा वैसा पकड़ाही, पैसा वैसा पकड़ाबे अउ नेंग चार करबे तभी रिश्ता फिक्स होथे संगवारी हो। तो सबसे पहले ओकर माँ पापा, ये लड़की के माँ पापा, मतलब कि मोर डेढ़ सास और भैया हरे हे दोनों कोई, जो कि अपन दमांद बाबू ला पहला नेंग देवत हे, है ना, रिश्ता पक्का करे के लिए, नारियल अउ पैसा करके पकड़ाए जाथे। तो आप मन के म अइसे होथे कि नहीं होथे, तेला कमेंट करके बताहू। अउ सब झन इसने से हमन पूरा, मतलब कि लड़की पक्ष के जतना झन हावन ना, तेमन बारी बारी से हमन ह इसने सब झन ह पकड़ात जाएंगे। अउ नारियल ला सिर्फ सास ससुर मन ही, मतलब, पकड़ाए जाथे, इसे करके बोलथे। अउ बाकी मन अपन अपन स्वेच्छा से, इच्छा से जो भी पकड़ा सकथे। तो ओकर बाद देख सकथव, ये हर हरे हमर भांची के ओकर दादी, मतलब दीदी के सास, तो वहू हर पकड़ात हवे। अउ ऊपर जो खड़े हे ग्रीन साड़ी वाली, मतलब हरा साड़ी पहने हे, तो डार्क मतलब काई कलर के हरा पहिने हे, तेन ह ओकर माँ हरे लड़का के। अउ वो हर पता नहीं, अउ आगे बाकी झन ला तो मैं नहीं जानव। तो चलो आगे ला ना ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करो संगवारी हो, बहुत ही मजा आही। अउ आगे ना आप मन अगर नवा नवा होहू ना, तो मोर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लेहू। मोर भांची के बिहाव में आप मन ला फुल सुग्घर एंजॉय करे ला मिलही संगवारी हो। और धमतरी के कोन कोन हरो तेन ला भी कमेंट करहू। अउ मोर भांची ह कंडेल गाँव आने वाली हे, तो वहू ला बताहू कंडेल के कोन कोन हरव तेन ला। अउ भर भर के लाइक करहू, बढ़िया बढ़िया से कमेंट करहू, अउ अच्छा लगही त शेयर घलक करहू। अउ नवा जतेक झन आ जहू तेन मन ह सब्सक्राइब कर देहू संगवारी हो। तो चलो यहाँ पे मैं हर हाय हेलो करत हूँ, पति देव वीडियो बनात हवे। तो चलो आगे ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करो। और ये हर नानी हरे ओखर, मतलब कि लड़की के, मतलब मोर भांची के, और मोर सासू माँ हरे, और मौसी भी आथे। तो चलो एंजॉय करो आप मन। फिर मोर पति देव के साथ हम दोनों भी पकड़ावत हवन। अरे, एक काम खराब मत कर। ये दीदी के सास, अउ एती हमर सबो झन मन आहे लड़की डहार के। देखो पप्पी, अउ एती ये मन कोन कोन हरे तेला आप मन कमेंट करके बताहू। ते कोन गाँव के हरस? ते हमर नवागाँव के हरे संगवारी हो। चलो आप मन ला ना, ए दे हमर सासू माँ, ले जय जोहार बोलो। अब्बड़ दिन बाद मिले हवे। तो चलो आप मन ला लड़का के घर दिखाथों संगवारी हो। एती देखो एकर मन के काम बूता चलत हवे, खवई पियई बर। तुहर घर ला दिखा, तुहर घर ला दिखात हवे। अरे लड़का के बड़े भाई। हाँ। किचन। ए हरे संगवारी हो किचन, देख सकत हो आप मन ह। अउ एती धान रूम। आ ये रूम हरे। आ ये रही दमाद बाबू। कैसे? दमाद बोलन का? हाँ, जय जोहार कांत। हमर भांची घलक देखी रहा वीडियो में। अउ एती अउ ले चल दिखा जा। हाँ, तो खोली मन ला दिखात हो। अउ यहू किचन हरे का तो संगवारी हो, देख सकत हो गाँव के किचन। गाँव वाला किचन है। बड़े भैया ये है। आए रे, अउ बड़े भैया कहाथे। जय जोहार। जय जोहार। अउ ये देख ठन अउ रूम, अउ ये है एंट्री, एंट्री हरे संगवारी हो, मतलब ये बाहर के अंदर घुसे बर। अउ ये छोटे भाई, तहू जय जोहार का, तोर भाभी देखी भाई। अउ ये हमार मिनी के सासू माँ, तहू जय जोहार कहा वो। अपलोड कर दे, कौन से चैनल? जय जोहार संगवारी हो कहा। तोर बहू देखी रहन मोबाइल में तुमन ला। कौन से चैनल? हाँ, ठीक है। नाम ला बता पूरा। पूर्णिमा सीजी ब्लॉग। क्या सामान देखबो? तुमन देखहू। अउ ऊपर ला का बोलथे, देख के आगे हन कया? तै नीचे खड़े संगवारी हो। करे की जाए, उहाँ गे रहे हो। तो ये नीचे खड़े पूरा। अब ये हर देखो पीछे के एकदम सुंदर से आंगन टाइप से बाड़ी भी है। ले चल तो गाँव कंडे के नेवता। ले दे। जय जोहार संगवारी, हमर गांव के 26 तारीख के मड़ई, सब झन ला, सब जम्मो झन आहू का, झारा झारा ने, झारा झारा निमंत्रण हे। अउ कुकरी साग बन के बता। हाथ धो के रहू संगवारी। ये सब झन तक जाही। अब यहाँ पे मोर बहिनी देखे संगवारी हो, 26 तारीख के नेवता दे हे मड़ई के कंडेल में हो, कोन कोन को मड़ई घूमे ल जाहू ते चले जाहू। अउ मोर बहिनी भी रथे, अउ यहाँ मोर भांची के ससुराल घलक हो गे, यहू मन नेवता दे। तो रिश्ता पूरा तय हो गे, फिक्स हो गे, सब झन ला मतलब पसंद आ गे हे। त का बोलथे कना खाना पीना पूरा चलत हे। अउ देख सकथो यहाँ कना ए मौसी हरे, मतलब मोर पतिदेव के, और ये मामी हरे, अउ एमन सब ना दीदी के मतलब कि रिश्तेदार मन हरे, ओखर ससुराल डहान के। अउ ये ह ओखर ननंद और सासू माँ, ये हमर सासू माँ, मोर का बोलथे, ए काकी सास, अब एती में बैठे हव, हाय हेलो चलत हे। और देख सकथो ये मन सब कंडेल के हरे। तो संगवारी हो, ये ह मोर दीदी के बेटा बहू हरे, अउ ए पार और मतलब सब झन बैठे ना, एती जेंट्स मन बैठे हे। तो एकदम मस्त, अच्छा भी लागिस हावे। अउ इसने नवा नवा रिश्ता बनथे त बहुत ही मजा आथे, है ना, जाबे त। तो फुल एंजॉय चले संगवारी हो। तो चलो, खाते पीते वाला वीडियो ला आप मन ह म्यूजिक के साथ एंजॉय करो और फुल सपोर्ट करना संगवारी हो, भर भर के लाइक करना, बढ़िया बढ़िया कमेंट करना। अउ आप मन ला घलक कैसे लागिस तेन ला घलक बता। परी, तेरे तोर बड़े पापा फल्ली हे कहाथे। ढंग से बोल, ढंग से। पली, ओ दे, पली। त ए डहर देखो संगवारी हो, ये दोनों झन ह समधिन बन गे, समधिन भेंटा भील करत हे। तो ए पार वाली हमर दीदी हरे, नीला साड़ी वाली हा, अउ हरा वाली लड़का के। कैसे लागिस? बने हे? चांदनी कहाँ हे? घर में? गंवा गे। अउ आप मन घलक बताहू संगवारी हो, वीडियो में देखहू त। अभी हमर फल्ली नोनी देखो। अब हाय करना रहिसे रे। जय जोहार संगवारी हो कर। ऐसे करना रे। अच्छा, जय जोहार संगवारी हो कर। चलो खाना खाए बर। हमर काकी सास, दीदी, दीदी बहू, जेकर घर हमन गे रहेन, ए रिया, वो सेल्फी लेवत हो तो। अउ हमर काकी सास, अब्बड़ दिन बाद मिलत हन हमन, दिवाली के बाद ना हो, दिवाली में ना, हमर घर कब आए रहेस ते? हाँ, नवा पानी। अउ नहीं आए? है। देखो। तोरे गाँव करे जानते हैं। दीदी, ए वो, ए वो, साड़ी वाली दीदी। दीदी, एक मिनट, दोनों झन। अब कतेक सुंदर सुंदर साग भाजी गाँव घर में इसने रथे ना, सब अपन अपन घर के खाओ। अउ हमन ला कहाँ, हमन ला तो इसने खातू, बकरी बारी नहीं। बकरी बारी हमरे छरे कहाँ। खात हस? का साग? का साग भोगे हस? हैं? चिकन का? कुकरी खा ले। कुकरी खा। ए दाई। कुकरी भात। त देख सकथो संगवारी हो, सही में सगा घर में कुकरी भात अउ नवल गोल आलू, दाल, पापड़, सलाद। पाव, ए पाव, पिए बर पानी, पानी। तो यहाँ पे जो भी हमन खाएन तेला आप मन ला थोड़ा से अउ दिखाए हँव संगवारी हो। फिर खा के आए के बाद देख सकथो यहाँ पे पूरा मतलब कि चर्चा चलत रहिस हावे कि कब सगाई वगाई रखेंगे इसे करके। तो सगाई रखाई संगवारी हो बुधवार को, और वही दिन फिर डेट भी फिक्स होही शादी के। परी बाय, काय खात हस परी? परी बाय। देखबे का मोबाइल में? नहीं बाय। टाटा बाय बाय। चलो जात हन संगवारी हो, कंडेल ले निकलत हन। चल, जात रे डलेश्वर। चलो, बुधवार के मिलबो का फिर। वाह, वाह, मड़ई में नहीं बुलात हो तुमन ह। हाँ, ठीक है। तो संगवारी हो, हमन पहुंच गए घर। देख सकते हो। डेंजर फेस लुक लागत हे। हमन ह घर आ चुके हन, अउ देख सकते हो हमर पार्थ ला, एमन ला नहीं लेके गे रहन, छोड़ के गे रहन ना पार्थ, स्कूल गए थे ना, तो स्कूल गे रहिस, शिवाय मन भी घर चले गे संगवारी हो। देख सकते हो हमर रहेच नहीं है, अउ शिवाय मन भी घर चले गे। तो संगवारी हो, घर कैसे लागिस हे, मतलब कि हमर यहाँ मोर डेढ़ सास के, ओकर बेटी के हरे, भांची के, जेकर घर देखे बर गे रहेन। अब मोला तो एक नंबर लगिस हे, लड़का ल भी आप मन देखे हो, वो कैसे लगिस हे बताहू। चलो ओकर मामा ल पूछथन, बता कैसे लगिस तोला? बढ़िया। ठीक है नहीं, परफेक्ट जोड़ी रही, और लड़का भी अच्छा है, घर भी अच्छा है, और मजा ही संगवारी हो। आने वाला बुधवार के ना आप मन ल ये एंजॉय करे मिलही, सगाई है ना। सगाई भी एंजॉय करे मिलही, और आज पतिदेव के साथ एकदम मस्त सेम सेम हो गए। त चलो आज वीडियो ला इही एंड करवात हूँ। चल वीडियो एंड कर। अरे कर भाई। तो देख सकते हो आज सेम सेम। बात करे हालत में। ये बात करे हालत में नहीं है, एकदम तबीयत खराब हो गई है, देख सकते हो मोर पतिदेव के। अउ जाबे घूमे ला, अउ जाबे, अउ जाबे पार्टी मनाए ला। रान चुरा खाए संगवारी, तबीयत खराब हो गई। और तो संगवारी हो, आज की वीडियो ला यहीं तक रखथन। अउ कैसे लागिस हे तेन ला आप मन कमेंट करके जरूर से बताहू, अउ भर भर के लाइक करहू, अउ बढ़िया बढ़िया से कमेंट करहू संगवारी हो कि आप मन ला भी कैसे लागिस लड़का हा। और भांची ला तो आप मन हा देखहू, जे दिन सगाई होही ओ दिन, है ना। और बुधवार को सगाई है, तो ओकरो भी बहुत एंजॉय करे मिलही आप मन ला। तो जेन मन नवा हो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, अउ सपोर्ट करू संगवारी हो, एंजॉय घलक करू। अउ मोला तो आज फुल एंजॉय होगे। अउ मैं यही सोचत रहूँ कि हमर पारिवारिक में भी काकरो घर शादी होए, शादी होए, शादी काकरो तो होए, लेकिन चलो एक चीज खुशी लगिस कि हमर भांचीच के होने वाला हवे। अउ मोर सासू माँ तो अभी उंचे हे, अउ उहाँ ले नवागांव जाही हमर घर में, अउ हमन तो यहाँ आ गए संगवारी हो कुरुद में। पतिदेव ड्यूटी भी जाही अभी। और तो ठीक है संगवारी हो, टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।